अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम में मांखे भली कार था चऊं। नाज़रीन, गदियल क़ौमुनि पारां पाकिस्तान जे ॿोॾ सेटलनि जी मदद लाइ आलमी बिरादरीअ खां 16 करोड़ डॉलर जी मदद जी अपील कई वई आहे। उन खां सवाइ नाज़रीन इहो ॼाणायो पियो वञे त हीअ तमामु वॾी तबाही आहे, जेको उनजो साइज़ आहे ऐं स्केल आहे उहो तमामु वॾो आहे ऐं असीं पंहिंजे लाइफ टाइम में जॾहिं कोट कयो पियो वञे त ॿुधायो पियो वञे त हीअ गुज़िरियल 4 ॾहाकनि जो बि जेकॾहिं असां ज़िक्र कयूं त एॾी वॾे पैमाने ते जेका तबाही आई आहे जंहिंखे नेशनल एमरजेंसी डिक्लेयर कयो वियो आहे उहा उन खां अॻु न ॾिठी वई आहे ऐं कंहिं तौरु पाकिस्तान जहिड़े मुल्क लाइ ॾुखियो हूंदो त हिन मुश्किल ॾुखे वक़्त में हू पंहिंजे वसीलनि जे सबबु पंहिंजे वसीलनि जे आड़ ते पंहिंजे वसीलनि जे आसिरे ते एॾी वॾी तबाहीअ खे मुंहुं ॾेई सघनि। इन करे आलमी बिरादरी खे मुसलसल अपील बि कई पई वञे, अट्रैक्ट बि कयो पियो वञे, सूरत हाल लाइ इशारो बि कयो पियो वञे त हिन वक़्तु तमामु घणी ज़रूरत आहे ऐं जिते इहा ॻाल्हि कई पई वञे त तमामु घणी तबाही थी आहे, असांजे अंदाज़े खां मुताबिक़ तबाही थी आहे, उते इहो ज़िक्र बि बार बार ज़रूरु साम्हूं अचे पियो। अवां बि ज़रूरु ज़िक्र ॿुधो हूंदो त जेका क्लाइमेट चेंज आहे, जेका माहौलियाती तब्दीली आहे, उनजो नतीजो आहे जेका ही सूरत हाल असीं सभु हिन वक़्तु फेस कयूं पिया, सफ़र करे पियो असांजो समूरो मुल्क, हुनजो वॾो सबबु माहौलियाती तब्दीली आहे ऐं मौसमियाती तब्दीलियुनि जे करे असीं सभु हिन वक़्तु तमामु घणे ॾुखे वक़्त खे मुंहुं ॾियूं पिया। उन खां सवाइ नाज़रीन असीं ॾिसूं था जेकॾहिं मसइलनि ते ॻाल्हायूं था, जेकॾहिं फौरी चैलेंजिस जो ज़िक्र कयूं था त असांखे नज़र अचे थो त मुल्क जे जेके ॿोॾ मुतासिर आहिनि, बरसाति मुतासिर आहिनि, उन्हनि जो वॾो तादादु हिन वक़्तु दरबदर आहे त उन्हनि जे लाइ शेल्टर, उन्हनि जो खाधो, उन सां गॾोगॾु जेके ज़िंदगी जूं ॿियूं ज़रूरी शयूं आहिनि उहे तमामु घणा अहम आहिनि, फौरी चैलेंजिस आहिनि। उन समेत जेको सिंध अंदरि हिकिड़ो ॿियो वॾो चैलेंज आहे, मुसलसल असीं पंहिंजे प्रोग्राम्स में उनजो ज़िक्र बि कंदा पिया अचूं त जेको बीठल पाणी आहे उहो तमामु वॾा मसइला पैदा पियो करे। पोइ असीं बहाली जी ॻाल्हि कयूं, उहा बहाली बि तेसिताईं मुमकिन कोन्हे जेसिताईं हिन बीठल पाणी जो कुझु नथो कयो वञे। हिन वक़्तु सिंध अंदरि जेको वॾो बहस नज़र अचे पियो, जेको छिकताण जो सबबु बणिजे पियो, उहो इहो आहे त बरसाती जेको बीठल पाणी आहे उनखे कहिड़ो रुख़ ॾिजे त जीअं उहो समुंड महफ़ूज़ तरीक़े सां वञे, या वरी इहो आहे त कीअं असां उनखे बचायूं। जेका ग़ैर क़ानूनी जेका प्रैक्टिस हिन वक़्तु कट वारी लॻल आहे उन जे करे बि माण्हू तमामु घणी गणतीअ में आहिनि, त हिन समूरनि मामलनि खे फोकस कंदासीं। मुस्तक़बिल लाइ असांखे कहिड़ी तयारी जी ज़रूरत आहे, हिन वक़्तु जेके फौरी चैलेंजिस आहिनि, असांखे कहिड़ो प्लान असांजे लाइ हेल्पफुल रहंदो, अॼोके प्रोग्राम में डिस्कस कंदासीं। जेको पैनल मूंसां गॾु मौजूदु आहिनि जो तारुफ़ असां कराईंदसि, मूंखे स्टूडियो में जॉइन कयो आहे नासिर पवण साहब, पाण नामियारा माहौलियाती माहिर आहिनि ऐं इन समूरे चैलेंजिस जिन जो ज़िक्र कयूं था या जेके ख़तरा, इम्कानी ख़तरा या प्रिवेलिंग ख़तरा, उन्हनि सभिनी खे चङी रीति सम्झनि था। नासिर साहब वेलकम कयां थी अव्हांखे प्रोग्राम में, अव्हां वक़्तु कढियो। उनखां सवाइ नाज़रीन जुनेद मेमन साहब आहिनि, पाण अॻूणा स्पेशल सेक्रेटरी रहिया आहिनि इरिगेशन जा ऐं उनखां सवाइ चीफ इंजीनियर बि रहिया आहिनि ऐं तमामु अहम जेका उन्हनि खे मुख़्तलिफ़ ज़िम्मेवारियूं मिलंदियूं रहियूं आहिनि, मुख़्तलिफ़ उहिदनि ते हू कमु कंदा रहिया आहिनि। उन्हनि तमामु क्लोज़ली इन्हनि समूरियुनि शयुनि खे ॾिठो बि आहे, सुपरवाइज़ बि कयो आहे। उन्हनि जे एक्सपीरियंस मां वरी के प्रोग्राम में ज़रूरु फ़ाइदो वठंदासीं ऐं कोशिशि कंदासीं त जेके इक़्तिदारी अवारनि में वेठल आहिनि उहे बि इहे तजवीज़ूं ऐं इहे मामला ॿुधनि ऐं सम्झनि त फौरी तौर ते असांखे कीअं अॻियां वधण जी ज़रूरत आहे। कुझु देरि खां पोइ डॉक्टर हसन अब्बास आहिनि, पाण नामियारा नाज़रीन पाणी माहिर आहिनि, उन्हनि खे बि प्रोग्राम में शामिलु कंदासीं। जेके बि गेस्ट मूंखे हिन वक़्तु मौजूदु आहिनि उनखे वेलकम कयां थी अॼोके प्रोग्राम में। ऐं जुनी साहब, अव्हांजी इजाज़त सां नासिर साहब खां आगाज़ कयां थी ऐं पोइ अव्हां ॾे डिस्कशन खे खणी ईंदसि। नासिर साहब, जेका सूरत हाल हिन साम्हूं आहे, ही वर्ड त सभिनी ॿुधो हूंदो त कुदरती आफ़त आहे, उन सां गॾोगॾु असीं मुसलसल ॿुधंदा पिया आयासीं त ही जेको क्लाइमेट चेंज आहे उनजो नतीजो आहे जेका सूरत हाल हिन वक़्तु असीं फेस कयूं पिया। हाणे क्लाइमेट चेंज जो जॾहिं असां ज़िक्र कंदा आहियूं त ग्लोबल इशू आहे, पोइ असां वटि हिन जो एतिरो इम्पैक्ट छो आयो आहे या असां जहिड़े कंट्रीज़ लाइ उनखे एतिरो हिट छो पियो करे इहो मामलो? जी, तव्हांखे यादि हूंदो त गुज़िरियल काफ़ी ॾहाकनि खां जेके असांजा आलमी इदारा आहिनि, चाहे अक़वाम मुतहिदा हुजे या ॿिया इंटरनेशनल जेके माहौलियाती इदारा आहिनि, उहे असांखे ख़बरदार कंदा रहिया आहिनि त हिकिड़ी मौसमी तब्दीली हक़ीक़त आहे ऐं क्लाइमेट चेंज ऐं ग्लोबल वार्मिंग जे करे जेके मौसमनि में शिदत जा वाक़िया, जंहिंमें तव्हां वटि वधीक बरसातुनि जो पवणु, वधीक ॾुकारनि जो थियणु, सामूंडी तूफ़ाननि जो अचणु ऐं हीट वेव्स जो अचणु, या इवन जेके असांजा ॿेला आहिनि उन्हनि खे बाहियूं, फॉरेस्ट फायर्स जा वाक़िया, त इहे असां काफ़ी सालनि खां ॾिसंदा पिया अचूं। ऐं दुनिया में जेके 10 जेके टॉप 10 कंट्रीज़ आहिनि जेके क्लाइमेट चेंज जे करे वलनरेबल आहिनि या मुतासिर थी सघंदा, उनमें पाकिस्तान बि उन 10 मुल्कनि में शुमार थिए थो। ऐं उन हवाले सां सॼी दुनिया खे 2 हिसनि में विरायो वियो आहे। हिकिड़ा उहे मुल्क जेके क्लाइमेट चेंज में या ग्लोबल वार्मिंग में कंट्रीब्यूट कनि था, जेके तरक़ी याफ़्ता मुल्क आहिनि, जेके सनती मुल्क आहिनि, ऐं हिकिड़ा असां जहिड़ा मुल्क जेके तरक़ी पज़ीर मुल्क आहिनि। असां वरी उन ग्लोबल वार्मिंग जा, क्लाइमेट चेंज जा हिकिड़ा डायरेक्ट मुतासिरीन में चऊं या विक्टम चऊं, छाकाणि त एक्सट्रीम वेदर पैटर्न्स असां ॾिसूं पिया। तव्हांखे यादि हूंदो त 2010 जी ॿोॾि जेका हुई
उन में सॼी सिंध जो जेको ख़ासि तौर ते राइट बैंक आहे उहो मुतासिर थियो ऐं अञा सिंध उन मां रिकवरी कोन थी त वरी 2011 में लेफ्ट बैंक ते जेको सांगड़ मीरपुर ख़ासि नवाबशाह ऐं हेठि बदीन ताईं बरसातूं थियूं उनजे करे 2010 2011 ऐं उनखां पोइ असां वटि सिंध छाकाणि त इंडस रिवर जे लोअर असां रायपे रहंदा आहियूं त असां वटि जेका लाइफ लाइन आहे उहा इंडस आहे त पाणी जी जॾहिं शार्टेज थिए थी जॾहिं पाणी जी खोट थिए थी त बि असां वटि ड्राउट थिए थो ॾुकार थिए थो ऐं जॾहिं पाणी वधीक अचे थी ॿोॾि थी अचे त बि असां मुतासिर थियूं था त ॿिन्ही असां वटि माना असांजी जेका जाग्राफी आहे लोकेशन आहे उहा बि मैटर थी करे त हाणे तव्हांखे यादि हूंदो त जून ताईं सिंध में इवन जुलाई जे फस्ट वीक ताईं सिंध में पाणी जी शदीद खोट हुई ऐं ड्राउट कंडीशन्स हुयूं ऐं पाणी जे लाइ ज़रई पाणी लाइ पीअण जे पाणी जे लाइ काफ़ी माण्हुनि मुज़ाहरा पे कया सही सिंध में पर अचानक जेको ही हिकिड़ो अनप्रेसिडेंटेड जेके बरसातूं पयूं जेके तक़रीबन 2 महीना हलियूं आहिनि ऐं उन में इहो ई आहे जेको एक्सट्रीम वेदर पैटर्न्स में त जेको हिकिड़ो सेट पैटर्न आहे मॉनसून जो अॻे हूंदो 15 जून खां वठी जुलाई 15 अगस्त ताईं हिकिड़ो बरसातूं हलंदियूं ऐं वक़फ़े सां हलंदियूं हाणे इहो थो थिए त उहा जेका 2 महीननि जी बरसाति उहा हिकिड़े महीने में हिकिड़े महीने जी बरसाति हिकिड़े हफ़्ते में थी थिए ऐं हिकिड़े हफ़्ते जी बरसाति हिकिड़े ॾींहं में थी थिए नतीजे में असांजो जेको अर्बन चाहे शहरी इलाइक़ा हुजनि या असांजूं ॿाहिराड़ियूं हुजनि ऐं उनजो ख़ासि तौर इंफ्रास्ट्रक्चर जेको आहे उहो एतिरो बहितरु न आहे जेको इन एॾे मिक़दार में जेका बरसाति थिए थी उनखे छाकाणि त असां जेको नेचर सां असां हथ चुरांद कई आहे असांजा जेके पाणी जा कुदरती वहकरा आहिनि उन्हनि खे असां बंदि करे छॾियो आहे इनक्रोचमेंट करे छॾी आहे ऐं अहिड़े नमूने सां असांजा जेके शहरी अनप्लैंड अर्बनाइज़ेशन थिए पई सिंध में बग़ैर कंहिं रिथाबंदीअ जे बग़ैर कंहिं मनसूबाबंदी कंहिं बि शहर जो तव्हांखे मास्टर प्लान न मिलंदो लैंड यूज़ प्लान न मिलंदो ज़ोनिंग न मिलंदी त उन जे तहत असांजी शहरी तरक़ी थियणु खपे अर्बनाइज़ेशन थियणु खपे सुठी ॻाल्हि आहे पर जेकॾहिं उहा बिना कंहिं रिथाबंदी जे थींदी त पोइ उनजो नतीजो इहो निकिरंदो सही नाज़िर साहिबु बिल्कुलु सही पिया चओ मां ऐं ज़ाहिर आहे हिन वक़्तु ही तमामु घणो बर्निंग इशू बि रहियो आहे गुज़िरियल केतिरे वक़्त खां डिस्कशन हेठि अचे पियो पर जेकॾहिं रिथाबंदी न हूंदी त पोइ असीं उनजो नतीजो इहो निकिरंदो जुनेद साहिबु अव्हां छा चवंदो इन समूरी सूरत हाल ते ऐं जेके फौरी चैलेंजिस जो असीं ज़िक्र कयूं पिया उन्हनि खे जहिड़े रीति हैंडलिंग हिन वक़्तु थिए पई ऐं कुझु प्रिवेलिंग जेके असांजा चैलेंजिस सां गॾोगॾु जेके असांजी रिथाबंदी न हुअण जे वारा मामला बि नासिर साहिबु डिस्कस कया कीअं पिया ॾिसो समूरी सूरत हाल खे न मुंहिंजे ख़्याल में डॉक्टर साहब बिल्कुलु सही ॻाल्हियुनि खे हिट कयो आहे एक्चुअली पाकिस्तान जी जेका कंट्रीब्यूशन आहे तव्हांजी कार्बन में सा मुंहिंजे ख़्याल में लेस देन 1% आहे ऐं उन जे बावजूदि बि असां सफ़र कयूं था उनजो रीज़न जेको आहे उहो इहो आहे त असां अहिड़े हिकिड़े ट्रेड ते आहियूं जीअं समुंड जे पासे आहियूं असां वटि मानसून जो इफेक्ट तमामु घणो अचे थो उन खां पोइ जेके माहौलियाती चेंजिस आहिनि अल नीनो आहे ऐं इन क़िस्म जूं जेके शयूं आहिनि उन्हनि जो इम्पैक्ट असां ते तमामु घणो अचे थो ऐं उन खां वधीक जेका ॻाल्हि आहे त फ्लडिंग जेका आहे सा हिकिड़ो ग्लोबल इशू आहे ईअं कोन्हे त इहो को इशू सिर्फ़ु पाकिस्तान में आहे पर वधीक अमेज़िंग ॻाल्हि इहा आहे त मोर देन 50% जेको फ्लडिंग जा डैमेजिस थियनि था से एशिया में थियनि था इन करे जो एशिया जी जेका लोकेशन आहे उहा अहिड़े क़िस्म जी आहे जंहिंमें हवाउनि जा रुख गरम पाणी थधियूं हवाऊं गरम हवाऊं इहे तमामु घणो इम्पैक्ट कनि थियूं वधीक ऐं जेकॾहिं उनखे थोरो एक्सप्लेन कयां त असां वटि हींअर 4 दफ़ा जेको आहे सो हीट वेव आई आहे सो न इहा हिकिड़ी वेदर क्लाइमेट चेंज जी इंतिहा आहे ऐं उन खां पोइ असां विंटर खां सिधो समर में आयासीं स्प्रिंग असांजी जेका आहे सा विच में उॾामी वई त इहे सभु वेदर पैटर्न्स जे चेंज जे करे जेको आहे सो तव्हांजो हिकिड़ो माहौल ते अहिड़ो इम्पैक्ट थी वियो जो मानसून असांखे तमामु हिकिड़ो डिज़ास्टरस लेवल ते असांखे खणी आयो आहे ऐं जंहिंजे लाइ जेकॾहिं तव्हां ॾिसो त अंग अखर जेके हाणे उन्हनि खे आउं रिपीट करणु नथो चाहियां छाकाणि त सॼो सिंध बर्बादु थी वियो हाणे इनखे जेकॾहिं तव्हां कंपेयर था कयो माउंटेनियस रीजन सां त उते जेको आहे सो फ्लैश फ्लड्स था अचनि जेको तव्हांजो वहिकिरो वही वियो डैमेज करिणो करे वियो उन खां पोइ वही अची इंडस में पियो या डैम जेको तरबियल आहे असां इंडस जे हवाले सां ॻाल्हि था कयूं बलोचिस्तान में बि तव्हां ॾिसो त जेका घणी तबाही आई आहे सा हेवी रेनफॉल जे करे डैम बस्ट थिया आहिनि उते
40-50 खां वधीक जेके नंढा वॾा मीडियम साइज़ डैम्स जेके आहिनि उहे बस्ट थिया आहिनि ऐं उन्हनि जे करे तबाही आई आहे। पर सिंध जेको आहे सो त सॼी इंडस असांजी रिज ते थी हले। असां त हिकिड़े प्याले वांगुरु आहियूं जंहिंमें पाणी जेकॾहिं फासे थो त उनजे निकिरण जो रस्तो सिर्फ़ु हिकिड़ो ई आहे ऐं उहो आहे समुंड। हाणे समुंड ताईं पहुचण जे लाइ असांखे रस्ता खपनि। उन्हनि रस्तनि जो तरीक़ेकार छा आहे? उन्हनि रस्तनि जो तरीक़ो इहो आहे त या समुंड जे थ्रू वञनि या जेको आहे सिमनालियूं जेके असांजियूं आहिनि उन्हनि जे थ्रू वञे या इंडस में पाणी अचे उन्हनि जे थ्रू वञे। हाणे जेकॾहिं इंडस बि भरी पई आहे जिते तव्हांजो सखर 6 लख 6.5 लख क्यूसेक्स हींअर पाणी हले पियो गुडू में सॉरी, ऐं पाणी जेको आहे सो इहो शुक्र करण जो मुक़ाम आहे असां लाइ त इंडस में हींअर रिड्यूसिंग स्टेज ते आहे पाणी। पर उनखे जेकॾहिं तव्हां डिस्टर्ब था कयो उनजी इम्बैंकमेंट्स खे जेको हिकिड़ो कानूनी तौर ते हिकिड़ो जुर्म आहे त तव्हांजे लाइ ॿियो रस्तो कहिड़ो आहे? रस्तो जेको इहो ई आहे त पाणी जेको तव्हांजो आहे सो पंहिंजा कंटूर्स वठंदो। कंटूर्स माना मथीं लेवल खां हेठीं लेवल ॾे पाणी ट्रेवल कंदो। हाणे उनजे रस्ते में जेका बि शइ अचे थी, जेका बि रुकावट अचे थी उनखे हू तबाह कंदो या उनखे हू बर्बादु कंदो। त इहो हिकिड़ो प्रोसेस आहे त जंहिंजे ज़रिए असां पाणी खे कढी सघूं था। ठीकु है। त जुनेद साहब वधीक केतिरो वक़्तु लॻी सघे थो इहो बीठल पाणी निकिरण में? जेका सूरत हाल मां ॿुधाई ज़ाहिर आहे असां वटि रुकावटूं बि आहिनि। जॾहिं असां सिम नालियुनि जी ॻाल्हि कयूं था उन्हनि जी महिलाती सफ़ाई असां वटि नथी आहे। असीं मशीनरी जो ज़िक्र कयूं था त कंहिंमें जनरेटर्स में तेल न आहे, मशीनूं असांजूं नाकारा बणियल आहिनि। म्यूनिसिपल ते अचूं था त उहो बि इदारनि में जेको अदम सहकार आहे या लेक ऑफ कोऑर्डिनेशन आहे उहो बि असांजे साम्हूं आहे। गैर कानूनी कब्ज़नि वारो मामिलो बि आहे। त समूरा जहिड़ी शयूं असांजे साम्हूं आहिनि। अव्हां कीअं छा पिया ॾिसो त 2 हफ़्तनि जो वक़्तु गुज़री चुको आहे, वधीक केतिरो वक़्तु लॻंदो हीउ बीठल पाणी समुंड ताईं पहुचण में महफ़ूज़ तरीक़े सां? न, हिनखे ॾिसो हिकिड़ी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां त इन करे हिनखे डिज़ास्टर चऊं था जो जेका तव्हांजूं जेके सिमनालियूं ठहियूं उहे बेसिकली लेफ्ट बैंक आउटफॉल ड्रेन जी सिमनाली या राइट बैंक वारी त तव्हांजी फंक्शनली कोन्हे RBOD, ठीकु आहे। लेफ्ट बैंक वारियूं जेके ठहियूं से तव्हांजे ट्यूबवेलनि जो पाणी जेको रिक्लेमेशन जो पाणी, लैंड रिक्लेमेशन जो स्कार्प वारो पाणी उनखे खणी उनखे पहुचाइणो हो जंहिंजी ओरिजिनल कैपेसिटी 4.5 क्यूसिक हुई, ठीकु आहे। हाणे जेकॾहिं उनजी जाइ ते ऐं उहो 5 ॾींहंनि में पाणी कढंदो जेकॾहिं तव्हांजो 100 मिलीमीटर खां घटि बारिश थी पए, ठीकु आहे। हाणे उनजी जाइ ते जेकॾहिं तव्हांजो 1500 मिलीमीटर बारिश पए, 1500 मिलीमीटर पर स्क्वायर इंच बारिश थी पए या पर स्क्वायर सेंटीमीटर थी बारिश पए त तव्हां ॾिसो ई त हिकिड़ी सम्झो तव्हांजा 50 तरबेला डैम जी कैपेसिटी जेतिरो पाणी आहे सिंध में हींअर। उहो तव्हांखे निकिरण में ई तव्हांखे टाइम लॻंदो। हाणे रिडक्शन्स अचनि पियूं स्लोली ग्रेजुअली, LBOD में बि थोरी रिडक्शन आई आहे जेका असांखे ख़बर पई आहे त उहो पाणी तव्हांजो जेसिताईं थ्रू न थींदो जेसिताईं उहो पाणी तव्हांजो इन करे हाणे छा जो मिसमैनेजमेंट जेका आहे न उहा इहा आहे त हिते हाणे बेलगाम घोड़ा थी विया आहिनि सभु, ठीकु आहे। बिल्कुलु जंहिंखे जिथे वणे थो उते कट थो ॾे, को माण्हू ॿुधण लाइ तयारु कोन्हे। हा, इन करे जो इन्फोर्समेंट ऑफ लॉ कोन्हे। इन्फोर्समेंट ऑफ लॉ इन करे कोन्हे जो उते को माण्हू पहुची कोन थो सघे, रस्ता कटिजी विया आहिनि, ॿेड़ियूं कोन्हनि, माण्हू बदहाल ऐं बेहाल आहिनि ऐं मरण लाइ तयारु आहिनि, ठीकु आहे। जंहिंजा बचा मरंदा, जंहिंजा बचा लुणंदा उहो त ज़ाहिर आहे मारण लाइ तयारु हूंदो। त तव्हांजे सवाल जो जवाबु इहो आहे त इन में जेकॾहिं असेसमेंट माण्हू करे त आऊं डिजी चवां थो त घटि में घटि बि हिन में 2 महीना तव्हांखे लॻंदा। जेको पाणी तव्हांजो शहरनि वारो पाणी कढण में, तव्हांखे जेके ॻोठ आहिनि उन्हनि जो पाणी कढण में, बनियुनि जो पाणी त इलाही टाइम लॻंदो अञा। पर कंटिन्यूअस प्रोसेस जेकॾहिं इहो हले थो छो जो मशीनूं केतिरो पाणी कढंदियूं, उनजी पंपिंग, उनजो मेंटेनेंस, उन्हनि जी प्लेसमेंट, माना तमामु हिकिड़ो मुश्किल इहो सब्जेक्ट आहे जंहिं ते बाक़ाइदे तव्हांखे कैलकुलेशन करणी पवंदी। तव्हांखे फील्ड में वञिणो पवंदो। तव्हांजे इंजीनियर्स जेके आहिनि तव्हांजा अर्बन एरियाज़ जा, इरिगेशन जा, वाटर सर्विसिस जा, इंटरनेशनल कंसल्टेंट्स, तव्हांखे उन्हनि खां हेल्प वठणी पवंदी। उन खां सवाइ इहो छो जो तव्हांजो इरिगेशन जो
टोटल इंफ्रास्ट्रक्चर डैमेज थी वियो आहे टोटल। छो जो माण्हू पंहिंजे ॿनियुनि जा पाणी कढण जे चकर में उन्हनि नंढियुनि शाखुनि में उछलाइनि था, पंप था कनि ट्रैक्टरनि जे थ्रू। सही उहो पाणी उन्हनि शाखुनि खे टोड़े फाड़े छॾियो आहे। उन खां पोइ दादू साइड ते दादू कैनाल में राइस कैनाल में पाणी खे रस्तो ॾियण लाइ उनखे कट ॾिना अथनि, किथे रोडनि खे कट ॾिना अथनि। त हिकिड़ो मेस डेवलप थी वियो आहे। उन मेस खे क़ाबू करण जे लाइ हिकिड़ी प्रॉपर मैनेजमेंट खपे, हिकिड़ी प्रॉपर स्ट्रेंथ खपे, जेका गवर्नमेंट खे, जंहिंखे असीं रिट ऑफ द गवर्नमेंट चवंदा आहियूं, उहा क़ाइमु करणी पवंदी। हाणे रिट क़ाइमु करणी आहे या पॉलिटिक्स करणी आहे, दैट इज़ द डिसीजन ऑफ द गवर्नमेंट टू प्ले। बिल्कुलु सही पियो जुनैद साहब। नासिर साहब छा एड करणु चाहींदो? 2 महीना हुजनि पिया त घटि में घटि जेका सूरत हाल आहे इहा असेसमेंट ॾाढे मुहतात थी करे कनि पिया जुनैद साहब, त एतिरो टाइम लॻी सघे थो ऐं असां वटि उहो बि तॾहिं थींदो पॉसिबल जॾहिं गवर्नमेंट पंहिंजी रिट क़ाइमु करे वञे। जी हा, 2 महीना वॾो अरसो आहे ऐं ज़ाहिर इन में तव्हां ॾिसो त हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे त तक़रीबन सिंध जी 90% खां वधीक एराज़ी अंडर वाटर आहे। बिल्कुलु पूरा शहर हुजनि, असांजा ॻोठ हुजनि, लेफ्ट बैंक हुजे, राइट बैंक हुजे, उहो मुकमल पाणी जे हेठि आहे। असांजी जेका कम्युनिकेशन आहे, जेको रोड एक्सेस आहे, जेको दादू खां मेहड़ नसीराबाद उते इंडस हाईवे पाणीअ जे अंडर में आहे। नेशनल हाईवे ते काफ़ी जॻहियुनि ते पाणी आहे। त अहिड़े नमूने सां जेको रेलवे लाइन आहे उहो जेको आहे सो उहो बि तक़रीबन सिस्टम कोलेप्स थी चुको आहे। ऐं जेके असांजा ज़रई फ़सुलु आहे, छाकाणि त पाण असां पाकिस्तान ज़रई मुल्क आहे ऐं ख़ासि करे सिंध जी जेका ज़राअत आहे उहा मुकमल तबाह थी चुकी आहे। चाहे उहो खजूर जो फ़सुलु हुजे, वण हुजनि, मिर्च हुजनि, या ख़ासि करे वेजिटेबल्स जेके सब्जियूं आहिनि असांजूं, उहे ठटे खां वठी घोटकीअ ताईं उहे मुकमल तबाह थी चुकियूं आहिनि। ऐं वॾो क्राइसिस जेको आहे, बहरान जेको आहे ॾिसण में अचे पियो फूड जे हवाले सां, शार्टेज जे हवाले सां। ॿियो जेको आहे IDPs अचनि पिया, जेके पंहिंजो डिस्प्लेस थिया आहिनि माण्हू, उहे माण्हू शहरनि में अचनि पिया। उन्हनि जे लाइ का रिथाबंदी कोन्हे का माना हू काफ़ी वीचारा सफ़ेद पोश माण्हू आहिनि, उहे परेशान आहिनि त असां किथे वञूं। छाकाणि त ॾिसो माण्हूअ जी जेका असांजो ॿाराड़ी जो हुजे या शहर जो हुजे, उनजी जेका मेजर असेट हूंदो आहे, असास हूंदो आहे, छित हूंदी आहे, घरु हूंदो आहे। ऐं ताज़ो हिकिड़ी स्टडी थी त सिंध में जेको आहे सो 1 रूम हाउसिस जेके आहिनि सॼे पाकिस्तान में सभ खां वधीक जेके आहिनि से सिंध में आहिनि। जेके काफ़ी असांजी वॾी आबादी हिकु कमरे ते मुश्तमिल घरनि में रहे थी। ठीकु आहे, त हाणे उहे त कमरो त पंहिंजी जाइ ते, पर जेके इवन कखावा घर आहिनि या कचा घर आहिनि उहे कोलेप्स थी चुका आहिनि। माण्हू खे छित जेको आहे सो ख़तमु थी विया। ऐं जेके IDPs जॾहिं अचनि था त उन्हनि खे ज़ाहिर आहे फूड आइटम्स, नॉन फूड आइटम्स, राशन, अच्छा सैनिटेशन, सीवरेज जा इशूज़, अच्छा वबाई बीमारियूं, छाकाणि त जेॾी महिल पाणी आहे त ज़ाहिर उन में मलेरिया, डेंगी ऐं पेट जूं बीमारियूं, इहे इशूज़ तमामु घणा आहिनि। ऐं उनजे लाइ असांखे बदकिस्मती सां जेको 2010 जी ॿोॾि आई त उन मां असां को सबक़ु न सिखियो। हालांकि असांखे उन मां सबक़ु सिखण लाइ काफ़ी घणा असां वटि उन मां लेसन लर्न करे सघियासीं पिए। त असां पंहिंजो जेको हिकिड़ी ॻाल्हि त क्लियर आहे त असांजो जेको करंट डेवलपमेंट मॉडल आहे उहो कंहिं बि लिहाज़ खां सस्टेनेबल न आहे, पाइदार न आहे। तव्हांजी ॾिसो न 600 650 मिलीमीटर बारिश थी आहे सिंध में, त तव्हांजो कंप्लीट जेको इंफ्रास्ट्रक्चर आहे उहो कोलेप्स थी चुको आहे। हाणे सॼी दुनिया में जेको क्लाइमेट चेंज जे हिसाब सां ॻाल्हि थिए थी त तव्हांजो इंफ्रास्ट्रक्चर क्लाइमेट रिज़िलेंट हुजे, जेको इन्हनि मौसमनि जे असर जो जेको आहे सो शिदत जो असर बर्दाश्त करे सघे, उन में उहा सलाहियत हुजे। ठीकु आहे, त उन हवाले सां असांखे सॼो पंहिंजो डेवलपमेंट मॉडल खे रिविज़िट करिणो पवंदो ऐं पैराडाइम शिफ्ट जी ज़रूरत आहे। जेको असां वटि आहे न बिज़नेस एज़ यूजुअल मॉडल, उन खां हटिणो पवंदो। ऐं ॿियो जेको डिज़ास्टर जे हवाले सां असांजी हिकिड़ी अप्रोच आहे कन्वेंशनल, उहा आहे रिएक्टिव, त बाबा जॾहिं ईंदो त पोइ ॾिसंदासीं। प्रोएक्टिव अप्रोच कोन्हे का। ऐं काफ़ी हिन दफ़े तव्हां ॾिसो त अर्ली वार्निंग जे हवाले सां असांजो जेको मेट डिपार्टमेंट आहे उन्हनि पंहिंजी फोरकास्टिंग खे इम्प्रूव कयो आहे। ठीकु आहे, ऐं जॾहिं इम्प्रूव कयो आहे त हाणे जीअं ॿाहिरि यूरोप में या अमेरिका में तव्हां ॾिसो त जॾहिं माण्हू पंहिंजे ॾींहं जी शुरूआति कंदा आहिनि, पहिरीं सुबुह जो वेदर ॾिसी पोइ पंहिंजे ॾींहं जी शुरूआति कंदा आहिनि। त असां वटि हालांकि वेदर जी फोरकास्टिंग बि आहे, अर्ली वार्निंग बि आहे, पर उनखे असां पंहिंजी डेली जी जेका लाइफ आहे या जेको सरकार जो जेको कारोबार आहे उन में असां अञा उनखे फैक्टर इन न कयो आहे। तव्हांखे यादि हूंदो त मरीअ में जेको वाक़ियो थियो, उते बि मेट डिपार्टमेंट जी वार्निंग हुई, पर उतां जी इंतज़ामिया जी ग़फ़लत जे करे उते एॾो नुक़सानु थियो माण्हू आहे। त हाणे हिन दफ़े बि काफ़ी प्रिडिक्शन हुई ऐं फोरकास्टिंग तव्हां इवन हाणे तव्हां ॾिसो मोबाइल, हर माण्हू वटि जेको मोबाइल आहे उहो बि वेदर ॿुधाए पियो त बरसाति जी हेतिरा चांसिस आहिनि। त असां हिकिड़ो इहो आहे त रुॻो क्लाइमेट चेंज ते इल्ज़ाम न हणूं, असां पंहिंजो जेको हाउस आहे उनखे बि ऑर्डर में आणियूं।
बिल्कुलु तमामु अहम ॻाल्हि न सभु ऐं बिल्कुलु सही था चओ मां ऐं हुकूमत बार बार इहो ॿुधूं पिया असीं ग़ैर मामूली सूरत हाल ॾिसूं बि था विटनेस कयूं था पर उन बावजूदि आफ़तूं बि असां वटि कोई नई ॻाल्हि कोन्हे उन खां अॻु बि नंढे पैमाने ते विचोले पैमाने ते वॾे पैमाने ते जिन सभु आफ़तूं असां वटि ईंदियूं रहियूं आहिनि नासिर साहिबु तमामु अहम ॻाल्हि कनि पिया त पैराडाइम शिफ्ट जी ज़रूरत आहे हिन वक़्तु जेका बि पिणु वक़्ती न हुजनि असां वटि प्रायोरिटीज़ बि आर्ज़ी हुजनि थियूं असां वटि पॉलिसीज़ बि आर्ज़ी हुजनि थियूं हिन वक़्तु बि अवां बि ज़रूरु ॿुधो हूंदो त सी एम साहिबु इहा ॻाल्हि कनि पिया त असीं हिन क्राइसिस मां असीं हिन खे मुंहुं ॾियूं ऐं हिन खां पोइ असीं हिकिड़ो नओं प्लान कंदासीं त कीअं असांखे अहिड़ो जेको क्लाइमेट रिज़िलियंट बि हुजे जेके अहिड़े क़िस्म जा मामला आहिनि अॼु चीफ ऑफ आर्मी स्टाफ साहिबु इहा ॻाल्हि कई आहे त असीं पका घर हाणे असांजी तरजीह इहा हूंदी त पका घर असीं ठारायूं असीं उन पासे न वञूं पर तमामु वक़्ती इहे सॼियूं ॻाल्हियूं हुजनि थियूं मामला हुजनि था जी हाँ ॾिसो नाजिया ॻाल्हि इहा आहे त असां नेचर खे त ॾोह ॾियूं था असां पाण खे बि त ॾोह ॾियूं न हाणे ॾिसो हिकिड़ा माण्हू आहिनि जेके तव्हांजा फ्लड प्लेन में वेठा आहिनि बंदनि जे अंदरि वेठा आहिनि उते पहिरीं उन्हनि जा कचा ॻोठ हुआ ज़ाहिरा टाइटल लैंड्स हुयूं बंद पोइ ठहिया ठीकु आहे इन करे जो जीअं जीअं डेवलपमेंट थींदी वई पोइ बंदि आया त उहे ॻोठ बंदनि जे अंदरि अची विया हाणे उहे माण्हू उतां उथण लाइ तयारु कोन्हनि इन करे जो जेके मालवंदा माण्हू आहिनि मैक्सिमम जेके तव्हांजो माल आहे सो कचे जे इलाइक़े में थो हले हाणे उन में उन्हनि आबादियूं करे छॾियूं आहिनि हाणे उन में बंदि ॾेई छॾिया अथनि माना तव्हां दरिया जो वाटर वे ऑब्स्ट्रक्ट था कयो उन खां पोइ तव्हां अचो जेकॾहिं माउंटेनियस रीजन्स में अचो त डिफॉरेस्टेशन तबाही लेवल ते थी वई आहे उन जे करे तव्हांजो जेको ॾिसो न जेको शाह साहिबु जेको हिकिड़ो चयो त साहिब तुंहिंजी साहिबी अजब ॾिठीसूं पन ॿोड़ी पाताल में पइण तारीख़ूं त तव्हां टीवी में ॾिसो पथर तरंदा पिया अचनि माना तबाही जी इंतिहा आहे न इहा त तव्हांजो जेको इको सिस्टम आहे सो तव्हांजो असां पाण तबाह कयो आहे न इंसान अशरफुल मखलूकात आहे अर्बन एरियाज़ में तव्हां ॾिसो कराची में तव्हां सुपार्को जूं शीटूं खणी ॾिसो 2000 खां वठी या 1905 खां वठी या जेको बि तव्हां खणी ॾिसो तव्हां उन्हनि खे ओवरलैप करे ॾिसो सभु वाटरवेज़ जेके तव्हां जूं स्ट्रीम्स हुयूं हैदराबाद जूं शहरनि जूं सभु बंदि करे छॾियूं अथनि उन्हनि ते कब्ज़ा तव्हां भली ठाहियो उन्हनि ते उन्हनि जे मथां पर कम से कम वाटरवे त रखो ओपन जेके तव्हांजा NH जा नवां रोड ठहिया आहिनि उन्हनि खे तव्हां ॾिसो त बंदि करे रोडनि टोटल उन्हनि रस्ता पाणी जे ढोरनि जा बंदि करे छॾिया आहिनि हालांकि तव्हां जेकॾहिं रेलवे लाइन सां वञो त तव्हांखे हैदराबाद खां वठी सखर ताईं तव्हांखे अलाए घणियूं ब्रिजिस मिलंदियूं जेके अंग्रेज़ जी ठहियल हुयूं रुगो उन्हनि जेको उन्हनि जे साम्हूं ई पंहिंजो ब्रिज ठाहींदा अचनि हा त उहो 2010 में उन्हनि खे इहो अहसासु थियो पोइ उन्हनि उते पाइप्स विधा ऐं हाणे उन्हनि में पाइप्स पियल आहिनि पर छा जो असीं पाण बि कसूरवार आहियूं इन जे लाइ तव्हांखे डिज़ास्टर मैनेजमेंट प्लान ठाहिणो पवंदो ठीकु आहे प्रॉपरली उन खां पोइ तव्हांखे फ्लड मैनेजमेंट प्लान ठाहिणो पवंदो त तव्हांजे छो जो असां फ्लड प्रोन त आहियूं न इन करे जो असां वटि इंडस जेको आहे सो ही वाहिद प्रोविंस आहे जंहिंमें तव्हांजा 3 बैराजिस जेके आहिनि से हिकिड़ी रिवर ते पंजाब इज़ अनलाइक दैट पंजाब में तव्हां जूं बैराजिस मुख़्तलिफ़ रिवर्स ते आहिनि हिकिड़ी रिवर ते कोन्हनि तव्हांजो सिंध जा 3 बैराजिस हिकिड़ी रिवर ते आहिनि हिक ॿिए ते इंटरडिपेंडेंट आहिनि हींअर तव्हांजा कैनाल सिस्टम बंदि आहिनि तव्हां खोले नथा सघो उन्हनि खे जो तव्हां पाणी कढी उन्हनि खे प्रेशर बैराजनि तां डिफ्यूज़ कयो नथा खोले सघो इन करे जो हू अॻे ई ओवर फ्लो में अची विया आहिनि ऐं माण्हू सॼी पंपिंग पंहिंजी उन में पिया कनि पंहिंजे डी वॉटरिंग उन में पिया कनि सिमूं तव्हांजूं अॻे ई फुल लॻियूं पियूं आहिनि त तव्हांखे हिकिड़ो ॾिसो आउं तव्हांखे मिसाल ॾियां त दुनिया जे जेके बि डेवलप त पोइ थिया आहिनि न उन खां अॻु में त हुननि पंहिंजी इर्तिका कई एवोल्यूशन कई पंहिंजी तरक़ी जी हुननि जेके बि वाटरवेज़ हुआ उन्हनि कानून पास कयो त इन्हनि जे मथां न जाइ ठहंदी न इन जे हेतिरी हद में का बिल्डिंग ठहंदी उन खां पोइ हुननि 500 सालनि जी फ्लड कैलकुलेशनूं करे ऐं हुननि फ्लड लेवल्स रखियूं भई ही फ्लड लेवल आहे ऐं इन फ्लड लेवल खां 6 इंच मथे घर जी बुनियादु रखणी को बि घर कोन थो ॿुॾे मां सवाइ इन जे जो का आफ़त अचे को बि घर कोन थो ॿुॾे जेको बि फ्लड अचनि था उन में तबाही का अहिड़ी ख़ासि कोन थी थिए बची था वञनि माण्हू
हाणे असां वटि जेका रस्तनि जी लेवल आहे सा तव्हांखे हींअर बेंचमार्क मिली वियो न सही भई जेकॾहिं बिल्कुलु अहिड़ी तव्हांजी लेवल बारिश जी इन खां वधीक अची सघे थी त तव्हांजो रोड त इहो तबाह थी वेंदो त हाणे तव्हां रोडनि खे ओड़े हिसाब सां जेके कम से कम हाईवेज़ आहिनि जेके मेन ट्रंक लाइन्स आहिनि उन्हनि खे तव्हां उन लेवल ते रखो जीअं बदन खे 2010 जी लेवल खां पोइ 6 फुट मथे करे उन्हनि जी लेवल वधाए उन्हनि खे सिक्योर कयो वियो त इहे सभु जेके आहिनि से तव्हांखे डिज़ास्टर मैनेजमेंट ज़ाहिर आहे इहे सभु शइ हिकिड़े टाइम ते कोन थींदियूं पर जुनेद साहब इन में हिन ते बि ज़रूरु कॉमेंट कजो त असां वटि अव्हां ॿुधायो बि तफ़सीलन समूरी सिचुएशन खे त असां वटि जेके टेक्निकल फ़ैसिला हुजनि था उहे असांखे सियासी माण्हू कंदे नज़र अचनि था टेक्निकल स्कीमुनि जो ज़िक्र कयो उहो बि असां ॾिसूं था त उहे सियासी माण्हुनि जे हवाले आहिनि हू बजाए जो टेक्निकल माण्हू इंट्रोड्यूस करनि सियासी माण्हू उहे फ़ैसिला बि वठनि था उहे स्कीमूं बि आणनि था त पोइ उहो उनजो केतिरो कॉन्ट्रीब्यूशन ॾिसो पिया हिन समूरी सूरत हाल में न ॾिसो कॉन्ट्रीब्यूशन मां इन में सिर्फ़ु सियासी माण्हुनि खे ॾोह कोन ॾींदुसि ठीकु आहे डेवलपमेंट थिए थी हाणे उहा इन द राइट डायरेक्शन थी थिए या नथी थिए उहा हिकिड़ो क्वेश्चन मार्क अलॻि आहे सही MPA या MNA या सेनेटर का हिकिड़ी स्कीम प्रपोज करे थो त उहा स्कीम को MNA त कोन थो ठाहे न उहो त इंजीनियर थो ठाहे बिल्कुलु उहो इंजीनियर ई ठाहे थो न उहो डिपार्टमेंट ई ठाहे थो जेको कंसर्न डिपार्टमेंट आहे इरिगेशन आहे लोकल गवर्नमेंट आहे पब्लिक हेल्थ आहे या रोड्स बिल्डिंग्स वारा आहिनि उहे ई स्कीम ठाहिनि था उहा स्कीम अप्रूव कराइनि था जेका हिकिड़े प्रॉपर फोरम तां अप्रूव थी थिए जेका तव्हांजो प्लैनिंग डिपार्टमेंट आहे उन मां अप्रूव थी थिए उनजे अप्रूव थियण खां पोइ उहो फाइनेंस में थी वञे उन खां पोइ उहा CM साहिब वटि थी वञे थ्रू चीफ सेक्रेटरी त माना ईअं कोन्हे त रुॻो MNA MPA जेको आहे सो ज़िम्मेदार आहिनि उन्हनि शयुनि जा ऐं को ज़मानो हूंदो हो जंहिंमें ब्यूरोक्रेसी ऑब्जेक्शन हणंदी मूंखे यादि आहे किसो ॿुधाईंदा आहिनि असां त हाणे उन ज़माने में नंढा हुआसीं पर चीफ सेक्रेटरी हिकिड़ो हो जंहिं हिकिड़े चीफ मिनिस्टर जे फाइल ते लिखियो त सॉरी सर दिस इज़ आउट ऑफ क्वेश्चन टू बी डन ऐं उन खे पोइ चीफ सेक्रेटरी खे फारिग कयो वियो पर अहिड़ा ऑफिसर बि हुआ न जेके ग़लति कम खे चवंदा त बाबा हीउ नथो थी सघे असीं कोन कंदासीं त इहो जेको सिस्टम आहे न सो हाणे किथे न किथे त असांखे हिकिड़ी रेड लाइन ॾियणी पवंदी जेकॾहिं असांजियूं तबाहियूं इन लेवल ते थियूं अचनि ॾिसो न मां हिकिड़े पके घर में वेठो आहियां पर जेको ग़रीब हींअर माना ॻाल्हि कंदे बि मुंहिंजो हा थो पाटे त कीअं माण्हू हुते नियाणियूं वेठियूं हूंदियूं छो जो असां इहे तबाहियूं अखियुनि सां इहे घारा इहे तकलीफ़ूं माण्हुनि जूं ॾिठियूं आहिनि इन करे इहो जेसि ताईं प्रॉपर मैनेजमेंट प्लान न ठहंदो उन खां पोइ ॿी नाजिया मां हिकिड़ो अर्ज़ु कयां त शयुनि खे ख़ुदा जे वास्ते प्रायोरिटाइज़ कयो ठीकु आहे हींअर सभु मैदान में लही पिया आहिनि आर्मी इज़ देयर नेवी बि आहे रेस्क्यू जो कमु कनि पिया सामान मोकिलीनि पिया केॾांहुं पियो वञे केरु पियो उन्हनि खे रिसीव करे केरु उनखे डिस्ट्रीब्यूट कंदो माना देयर हैज़ टू बी अ प्रायोरिटी ऑफ डूइंग थिंग्स ऐं उन जे लाइ उन प्रायोरिटी में माण्हू हर को ज़िम्मेदार हुजे जेको अकाउंटेबल बि हुजे त भई सुभाणे जेकॾहिं का लीकेज थिए थी माण्हू असां इहे बि ॾिठा 2010 जे फ्लड्स में माण्हू सामान वठी वरी दुकाननि ते वञी विकिणे इहे बि किसा थियनि था जुनेद साहब हिन हेल बि ज़ाहिर आहे ट्रांसपेरेंसी जे मामलनि ते खोड़ सवाल बि उथनि पिया माण्हू सोचनि बि पिया हेल खां ई उन्हनि सोचणु शुरू कयो आहे त हीअ वाक़ई इमदाद नासिर साहिबु उन्हनि ताईं पहुचंदी बि जिन जे लाइ अचे पई जिन जे नाले ते अचे पई ऐं गॾोगॾु जेका ॻाल्हि जुनेद साहिबु कई तमामु अहम आहे त हाणे हिन चैलेंज सां गॾोगॾु हिकिड़ी नेशनल एमरजेंसी डिक्लेयर करणु ठीकु आहे आसान आहे पर नेशनल हिकिड़ो प्लान ठाहिणु नेशनल स्ट्रेटेजी जोड़णु उहो तमामु ज़रूरी आहे उनखे कीअं पिया ॾिसो यादि हूंदो त 2005 में ज़लज़लो आयो जी उनजे रिस्पॉन्स में ई NDMA ठही नेशनल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी ऐं उन खां पोइ वरी सूबाई सतह ते प्रोविंशियल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी ठही PDMA हाणे PDMA प्रोविंशियल लेवल ते आहे पर उनजे एक्ट में इहो आहे त डिस्ट्रिक्ट लेवल ते बि DDMAs ठहंदियूं डिस्ट्रिक्ट डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी हाणे अलमियो इहो आहे त प्रोविंस लेवल ते त आहे असां वटि डिस्ट्रिक्ट वारी फंक्शनल अञा ताईं नथी आहे छाकाणि ॾिसो डिज़ास्टर त ज़िले में थो डिप्टी कमिश्नर्स आहिनि डिस्ट्रिक्ट में जेके DD आहिनि रिलीफ कमिश्नर्स आहिनि पर छा जो उन्हनि वटि को लीगल सर उहो ई आहे त जेको PDMA जो एक्ट आहे उन तहत DDMAs ठाहिणियूं आहिनि फंक्शनल असां वटि इहो अलमियो इहो बि आहे हर मसइले जो हल DC आहे त डिप्टी कमिश्नर वटि तमामु घणा टास्क आहिनि
अकेले सिर उहो कुझु नथो करे सघे। तव्हांखे यादि हूंदो त फरीदाबाद में कुझु अरसो पहिरीं हिकिड़ो बाहि जो वाक़ियो थियो त उते दादू जे DC खे हटायो वियो, पर उनखे इहो कोन ठहियो पियो त उनजे असेसमेंट न कई वई त आख़िर उनखे जेके रिक्वायर्ड इंफ्रास्ट्रक्चर आहे, ह्यूमन रिसोर्स आहे या ॿिया इक्विपमेंट्स उहे उते फायर ब्रिगेड्स आहिनि न आहिनि, त असां वटि जेसीं ताईं डिवॉल्व न थींदियूं शयूं डिस्ट्रिक्ट लेवल ते, ॾिसो आफ़त अचे थी असां वटि झुॾे में या नए कोट में या कोट गुलाम मोहम्मद में या नए देरे में या पंहिंजो मेहड़ में या फरीदाबाद में, त उते जेकॾहिं DDA में फंक्शनल हुजनि ऐं उन्हनि खे कमु करणु ॾिनो वञे ऐं उहो असांजे एक्ट जी रिक्वायरमेंट आहे त असांखे PDM खे डिस्ट्रिक्ट लेवल ते डिवॉल्व कयूं ऐं उनखे उते फंक्शनल कयूं ऐं उनखे रोल ॾियूं। त माण्हू कुझु घटि सफ़र कंदा। हिकिड़ो नाजिया मां अर्ज़ु कयां जी जी माफ़ कजो तव्हांखे आउं कटे विच में हितां जेको मिसाल तव्हांजो जेको डिस्ट्रीब्यूशन तव्हांजी वञे थी सामान जेको वञे थो उहो उनजी का बि इन्वेंट्री ज़ाहिर आहे इंटरनेशनली जहाज़नि जा जहाज़ पिया हलनि, ठीकु आहे न। हाणे उन जे लाइ मुंहिंजे ख़्याल में त असां जेको एक्सपीरियंस ॾिठो त हिकिड़ा माण्हू प्रोफेशनल जेके आहिनि से रोड साइडुनि ते अची वेही था रहनि, ख़ासि करे वॾनि शहरनि जे पासे में। पोइ वॾनि शहरनि जा माण्हू पंहिंजी गाॾी भरे ईंदा या पाण सां गॾु का नंढी ट्रक वठी ईंदा, उते रोड ते विराए ऐं हलिया वेंदा, कराची हलिया विया, हैदराबाद हलिया विया, माना मीरपुर हलिया विया, माना जेके वेझा वेझा जेके माण्हू अंदरि ॻोठनि में ॿुॾल आहिनि जिन खे एक्चुअल ज़रूरत आहे उन्हनि ते त सामान ॿेड़ियुनि सां पहुचंदो उन्हनि वटि। त उन्हनि जे लाइ जेसिताईं तव्हां ॾिसो न इलाइक़ा प्रायोरिटाइज़ कयो भई हिन इलाइक़े में असांखे टोटल फोर्स सां असांखे पहिरीं हिते इम्पैक्ट ॾियणो आहे, भली ॿियनि हंधि थींदो रहे, पर हिकिड़ी प्रायोरिटी जेसिताईं डिसाइड न कंदव तव्हां, जेसिताईं शयुनि खे प्रायोरिटाइज़ लाइनअप न कंदव, फ़ौज जेका आहे सा उनखे छा करिणो आहे, इरिगेशन डिपार्टमेंट खे छा करिणो आहे, बल्दिया खे छा करिणो आहे, मिसाल हिकिड़ो लाइन ऑफ एक्शन जेसिताईं कंहिंखे न हूंदो न, हींअर सभु वाइड़ा पिया घुमनि, जंहिंखे जिते लॻे थो झटि उहो वीचारो पंहिंजी तरफ़ां कोशिशि करे। बिल्कुलु सही जुनैद साहब। ऐं हुन सां गॾोगॾु नासिर साहब इन ते बि ज़रूरु मां कॉमेंट कजो त जेका असीं ॾिठो आहे त हिन वक़्तु बरसाती दरियाई ॿोॾि जी आड़ में वरी डैम्स जो रिंगड उथियो आहे, माण्हू ॻाल्हि कनि पिया त हीउ वाहिद सोल्यूशन आहे। असीं चवंदा हुआसीं त जेकॾहिं इहे 10 साल अॻु ठही वञनि हा तॾहिं हीअ सूरत हाल न हुजे हा, इन में केतिरी सदाकत आहे, मां वाक़ई सम्झो पिया त हीउ सोल्यूशन आहे? न, हीअ त हिन ते काफ़ी हाणे डिबेट शुरू थी वई आहे लार्ज डैम्स ते सॼी दुनिया में, ऐं इहो सोल्यूशन न आहे, हिन ते काफ़ी स्टडीज़ बि थियूं आहिनि, पर अनफॉर्चुनेटली जॾहिं बि ॿोॾि ईंदी आहे त इहो वॾनि डैम्स जे हवाले सां हिते ॻाल्हि थी वेंदी आहे। ऐं जेको ख़ासि करे सिंध जे कॉन्टेक्स्ट में, छाकाणि त असां वटि वाटर अकॉर्ड आहे, उनजी वाटर अकॉर्ड ते ई 91 जे सही माना में लेटर एंड स्पिरिट में अमल कोन थो थिए, ऐं हमेशह सिंध जी मूं चयो त शार्टेज में बि असां था भोॻियूं ऐं फ्लड में बि असां था भोॻियूं, त इन करे असांखे जेको असुलु ॻाल्हि इहा आहे त जेको असां नेचर सां हथ चुरांद कई आहे, ऐं जेसीं ताईं असां इकोलॉजी खे रिस्पेक्ट न कंदासीं, ठीकु आहे न, जेको जीअं साईं चयो त ब्रिटिशर्स जॾहिं रेलवे लाइन विछाई कराची खां कोटड़ीअ ताईं, त 1861 में हुन एतिरियूं उनखे फ्लैश फ्लड्स जे हवाले सां जेको पाणी जो प्रोविजन रखियो, त 35 खां वधीक ब्रिजिस नंढियूं वॾियूं ठाही वियूं कराची खां कोटड़ी सेक्शन ताईं। त हाणे असां जेका इवन तव्हां अर्बन एरियाज़ में ॾिसो जेके अंडर पासिस ठहनि थियूं त उन में स्ट्रॉम वाटर ड्रेन कोन्हे को, ठीकु आहे, रोड ठहनि था उन में स्ट्रॉम वाटर ड्रेन कोन्हे को, त असां वटि अहिड़ा मॉडल आहिनि। असां चऊं था त असां वटि जेको असां मोहन जे दड़े जी तहज़ीब जा वारिस आहियूं, त असां मोहन जे दड़े मां बि कोन सिखियासीं अर्बन प्लैनिंग छा थींदी आहे, ठीकु आहे न, त अनप्लैन्ड अर्बन जी सही। डॉक्टर साहब ॾिसो न, असां सभु जेके मोस्ट ऑफ द इंजीनियर्स जेके असांजा आहिनि या जेके साइंटिस्ट आहिनि या प्रोफेसर आहिनि, तव्हां ॾिसो मोस्ट ऑफ देम दे आर PhDs, तव्हां माशाल्लाह डॉक्टर आहियो, असांजे डिपार्टमेंट में बि काफ़ी माण्हू अहिड़ा आहिनि जेके पढ़ियल लिखियल आहिनि, पर हिकिड़ी ओवरऑल माहौल जी ॻाल्हि आहे न, उहो माहौल हिते इम्प्लीमेंट चंदा चरियो आहे, पढ़ी आयो आहे 2 अखर, हाणे असांखे अंग्रेजी सेखारिया कम खे फिटाईंदो छॾियोसि खॾ में विझोसि हिनखे, त मतिलबु तव्हांजी जेका हिकिड़ी प्रॉपर रिसर्च भला नथी थिए। हाणे उहो ई मूं अर्ज़ु कयो त को ज़मानो हो त तव्हांजो जेके बेंचमार्क्स हूंदा हुआ, बेंचमार्क हिकिड़ो तमामु वाइटल स्ट्रक्चर आहे जेको तव्हांजी हर स्ट्रक्चर खे सेट थो करे, उन जो ब्रिटिशर सेट कयो GTS चवंदा, ग्रैंड ट्रेवर्स सर्वे, साईं डॉक्टर साहब मूंसां सहमत थींदो हिन में, उनजी लोकेशन बाक़ाइदे सर्टिफाई थींदी, हिकिड़ो बेंचमार्क सर्टिफाई थी, उनजो सर्टिफिकेट ठहंदो,
ऐं सर्वे ऑफ इंडिया जेका हूंदी पहिरीं, उन खां पोइ सर्वे ऑफ पाकिस्तान ठही, उन ॾे सर्टिफिकेट ॾींदो। हाणे उहा प्रैक्टिस ई कोन्हे, उहे बेंचमार्क ई तबाह करे छॾियऊं, का शइ कोन्हे। हाणे छा जो चवंदा त भई डिजिटल जेको आहे सो तव्हांजो सिस्टम अची वियो आहे सॼो, उन सां तव्हांजो थिए थो। पर मक़सदु हाणे तव्हां वटि बेंचमार्क अची विया न, हाणे तव्हांखे फ्लड लेवल्स बि ख़बर पइजी वयूं, मैक्सिमम वाटर लेवल बि ख़बर पइजी वई, हर शइ ख़बर पइजी वई। हाणे कम अज़ कम तव्हां प्रॉपरली डिज़ाइन कयो शयुनि खे। 5 years तव्हां मनसूबबंदी कयो, 10 सालनि जी मनसूबा, लॉन्ग टर्म, शॉर्ट टर्म, मीडियम टर्म, मतिलबु कंहिं शइ ते हलो त सही न रस्ते ते। ऐं उन ते ॾिसो, मां तव्हांखे ॿुधायां त पाणी जेको आहे सो हिकिड़ी अहिड़ी शइ आहे जंहिंखां सवाइ कंहिं बि शइ जो गुज़र कोन्हे। दुनिया जे डेवलप्ड कंट्रीज़ में या डेवलपिंग कंट्रीज़ में तव्हां ॾिसंदो त किथे वाटर पॉलिसी ठहंदी, किथे को पाणी जो हूंदो, त गवर्नमेंट्स ईंदियूं वेंदियूं उन्हनि ते कंप्रोमाइज़ न कंदा। पाणी जी पॉलिसी ते, पाणी जे एक्शन ते, पाणी जे जेका शइ हिकिड़ो दफ़ो प्रॉपरली इस्टेब्लिश थी वई उन ते न कंदा। असां वटि जेको अचे थो, केॾी महिल कोर्ट सगोरी करे थी, केॾी महिल सियासतदान कनि था, केॾी महिल असेंबलियूं कनि थियूं, केॾी महिल प्रोविंशियल असेंबलियूं कनि थियूं, माना का हिकिड़ी शइ असांजी बीहे कोन थी। उनजे करे इहे सभु शयूं जेके आहिनि से तमामु ज़रूरी आहिनि, पाणीअ जे हवाले सां, क्लाइमेट चेंज जे हवाले सां, इको बैलेंस सिस्टम जे हवाले सां, नेचर जे हवाले सां। जेसि ताईं इहे सभु शयूं इन लाइन कंसीडर न थींदियूं, तेसि ताईं असांखे को बि लाभ न मिलंदो प्रॉपर। बिल्कुलु सही जुनेद साहब, बिल्कुलु सही पिया चयो। ऐं अॼु ॻाल्हि बि थिए पई ऐं असीं ॿुधंदा बि आहियूं मोस्टली आफ़तनि खां पोइ त मुसीबतूं पंहिंजे पाण सां गॾु अपॉर्चुनिटीज़ बि खणी थी अचनि। ऐं तमामु सही चयो जुनेद साहब, त खोड़ असां वटि मौक़ा आहिनि, वक़्तु आहे वरी गॾिजी वेहण जो। ऐं का हिकिड़ी नेशनल पॉलिसी जेका हुकूमतूं अचण वञण सां जे को फ़र्क़ु न पए, वे फॉरवर्ड छा सजेस्ट कंदा? वे फॉरवर्ड इहो आहे त असां वटि 2012 में नेशनल लेवल ते क्लाइमेट चेंज पॉलिसी ठही वई, ऐं उनखां पोइ सूबनि खे चयो वियो त तव्हां पंहिंजूं सूबाई पॉलिसियूं ठाहियूं। सो सिंध खे तक़रीबन 10-12 साल लॻा, जेका रिसेंटली महीनो ॿ अॻे असांजी सिंध जी क्लाइमेट चेंज पॉलिसी, पहिरीं पॉलिसी जेका असां सिंध काबीना अप्रूव कई आहे। हाणे पॉलिसी 12 साल लॻा, त असां अञा तमामु अर्ली स्टेज ते आहियूं, त अञा त पॉलिसी ठही आहे। हाणे पॉलिसी ठाहिणु हिकिड़ो मरहलो आहे, पॉलिसी ते अमल दरामद वरी ॿियो वधीक ॾुखियो ऐं अहम मरहलो आहे। उन में मां उन सां गॾु डॉक्टर साहब मां वरी थोरो तव्हांखे इन सां गॾु थोरो तव्हांखे सपोर्ट कयां त नेशनल वाटर पॉलिसी जेका 2018 में, जेका 2004 में जंहिं ते कमु शुरू थियो, उहा 2018 में अप्रूव थी। पंहिंजे अब्बासी साहब जेको हुयो उनजे प्राइम मिनिस्टर, उनजे टाइम में। उन खां पोइ उन में इहो लिखियो वियो त ऑल प्रोविंसेस स्ट्रेटेजिक प्लान्स पंहिंजा तयारु कनि, ऐं उन हिसाब सां पोइ पंजाब पंहिंजी वाटर पॉलिसी ठाहे, उहा बि उन्हनि अप्रूव करे छॾी। हाणे सिंध जेका आहे सा पंहिंजी वाटर पॉलिसी ठाहिण जे प्रोसेस में अची वई आहे वर्ल्ड बैंक जे सहमत सां। ऐं कोशिशि इहा ई आहे त हीअ अची वियो सैलाब, ऐं सभु बिज़ी थी विया। जाम ख़ान साहब तमामु प्रोएक्टिव आहे, CM साहब तमामु प्रोएक्टिव आहे, त कंहिं बि तरीक़े सां इहा वाटर पॉलिसी असांजी ठहे। त असांजो छो जो वाटर पॉलिसी हिकिड़ी ठहंदी न, पॉलिसी खां पोइ तव्हांजी रूल्स एंड रेगुलेशन्स ठहंदा, रूल्स एंड रेगुलेशन्स खां पोइ तव्हांजो लीगल फ्रेमवर्क ठहंदो। तव्हांजो लीगल फ्रेमवर्क जेको असांजो इरिगेशन एक्ट आहे सो 1876 जो आहे। तव्हां इमेजिन कयो था, 1876 जो। उन खां पोइ उन में 2-3 को माइनर अमेंडमेंट्स थियूं आहिनि। उन खां पोइ तव्हांजो सीडा एक्ट आयो, उन खां पोइ तव्हांजो सिंध वाटर मैनेजमेंट ऑर्डिनेंस आयो 2000 में, जेको स्पेसिफिकली फॉर 3 कैनाल एरिया वाटर बोर्ड्स हो। त असां वटि वाटर पॉलिसी कोन्हे, असां वटि इंटीग्रेटेड वाटर जो जेको हिकिड़ो सभु, छो जो ॾिसो न, अॻे त रुगो इरिगेशन ज़राअत लाइ इस्तेमालु थींदी, हाणे तव्हांजूं इंडस्ट्रीज़ पाणी उतां जूं खणनि टोटल, तव्हांजूं शहर जेके आबाद थिया आहिनि सभु पाणी इरिगेशन मां था खणनि, कैनालनि मां था खणनि। तव्हांजी किंजर झील जेका आहे सा पाणी तव्हांजी नूरियाबाद खे ॾिए थी, कराची सॼे खे ॾिए थी, तव्हांजी साइट खे ॾिए थी, तव्हांजी स्टील मिल खे ॾिए थी। हाणे इन्हनि सभिनी जे लाइ जेसि ताईं लीगल फ्रेमवर्क न हूंदो, जंहिंखे वणे थो उहो पंप हणी पाणी छिके थो वञे, जंहिंखे वणे थो उहो ग्राउंड वाटर ट्यूबवेल छिके थो, असां नेचर खे तबाह पिया कयूं। हक़ीक़त में इहे सभु शयूं तव्हांजी जेॾी महिल वाटर पॉलिसी में ईंदियूं ऐं रेगुलेट थींदियूं, ऐं तव्हांजो जेकॾहिं हिकिड़ो वाटर कमीशन ठहंदी जेका रेगुलेटरी अथॉरिटी हूंदी, त सिलसिलो शुरू थींदो न कम अज़ कम, त पोइ उनखे इम्प्लीमेंट करणु असांजी ज़रूरत आहे।
न त तबाही ऐं बर्बादी असांजो मुक़दर आहे। सही यही ऐं उन खां सवाइ असां वटि हाणे को ऑप्शन में कोन्हे। जी क्लाइमेट चेंज पॉलिसी मूं ॻाल्हि पई कई त हाणे हिन साल असां वटि उहा सिंध जी अप्रूव थी आहे, पर असुल चैलेंज इहो आहे त हीउ क्लाइमेट चेंज जेको सेक्टर आहे उहो हिकिड़ो क्रॉस कटिंग शोबो आहे। असां वटि प्रोविंशियल लेवल ते डिपार्टमेंट आहे जंहिंजो नालो रखियो अथनि एनवायरमेंट क्लाइमेट चेंज एंड कोस्टल डेवलपमेंट डिपार्टमेंट, पर क्लाइमेट चेंज जो जेको क्रॉस कटिंग आहे त इन जी जेका नेचर आहे या स्कोप आहे त उहो इरीगेशन वारनि जो बि क्लाइमेट चेंज में कमु आहे, एग्रीकल्चर वारनि जो बि आहे, फॉरेस्ट वारनि जो बि आहे, फिशरीज़ वारनि जो बि आहे, लाइव स्टॉक वारनि जो बि आहे। त हीअ हिकिड़ी इंटीग्रेटेड अप्रोच सां क्लाइमेट चेंज पॉलिसी, जी हा, क्लाइमेट चेंज पॉलिसी खे बि उनखे असांखे ट्रांसलेट करिणो आहे एंड इम्प्लीमेंटेशन। ऐं जेसीं ताईं असां इम्प्लीमेंटेशन पॉलिसी खे न कंदासीं त पॉलिसी सिर्फ़ु असांजे टेबल ते पई हूंदी बुक शेल्फ वांगुरु, त उनखे असां इफेक्टिव कयूं, उन पॉलिसी खे फंक्शनल कयूं। ऐं उन लाइ इहो ई आहे त असां सभिनी जीअं मुंहिंजो क्रॉस कटिंग सब्जेक्ट आहे त उन में पब्लिक सेक्टर, सरकार, प्राइवेट सेक्टर, छाकाणि प्राइवेट सेक्टर मेन स्टेक होल्डर आहे, अहिड़े नमूने सां यूनिवर्सिटीज़ आहिनि, अकेडमिया आहे, रिसर्च जेका असांजो रिसर्च जा मर्कज़ आहिनि उन्हनि खे क्लाइमेट चेंज जे हवाले सां नई रिसर्च करणी पवंदी। ऐं सिंध जे हवाले सां त मिसाल असांखे एडाप्टेशन, छा क्लाइमेट चेंज में जॾहिं बि असां ॻाल्हि कंदा आहियूं त उन में 2 टर्म्स घणा यूज़ थींदा आहिनि, हिकिड़ो एडाप्टेशन, ॿियो मिटिगेशन। एडाप्टेशन मीन्स त क्लाइमेट चेंज रियलिटी आहे, त तव्हांखे उन सां गॾु रहणो आहे ऐं उन हवाले सां तव्हां पंहिंजो लाइफ स्टाइल चेंज कयो, पंहिंजी जेको मुआशी मॉडल आहे उहो चेंज कयो, एग्रीकल्चर प्रैक्टिसिस चेंज कयो, पंहिंजी रहणी करिणी में तब्दीलियूं आणियो। ऐं मिटिगेशन इहो आहे त ग्रीन हाउस गैसिस जो जेको एमिशन आहे, अख़राज आहे, उहो घटायो। त इहो असांखे मां सम्झां थो त ॿिन्ही ते कमु करणो पवंदो, एडाप्टेशन ते बि कमु करणो पवंदो ऐं मिटिगेशन वारी साइड बि असांखे ॾिसणो पवंदो। ऐं इन सां गॾु हिकिड़ो लफ़्ज़ आउं रुॻो चवंदुसि इहो त इन्हनि सभिनी शयुनि जे लाइ ज़रूरी आहे त इन खे प्राइमरी एजुकेशन जो पार्ट ठाहियो वञे, सिलेबस में। जेसिताईं तव्हांजो ॿार जेसिताईं स्कूल जो इहे शयूं भली बेसिक लेवल ते उनखे जेसिताईं ख़बर, ॾिसो तव्हांखे ॿाहिरि जे मुल्कनि में जिथे वञो 4थे 5हीं क्लास जे ॿार खे नक्शो पढ़णु सेखारींदा आहिनि, उन्हनि खे ॿियूं दुनिया जूं हक़ीक़तूं ॿुधाईंदा आहिनि त जीअं ॿारु जेको जवान थींदो वञे त उनखे इन्हनि सभिनी बेसिक प्रिंसिपल्स ऑफ दी सोसाइटी, हिकिड़ी सिविक सोसाइटी जी उन्हनि खे ख़बर हुजे त भई ही सिग्नल ग्रीन ते क्रॉस करिणो आहे, ही रेड ते नाहे करिणो। मतिलबु प्राइमरी में जेसिताईं इहे शयूं तव्हां न विझंदव, स्कूल लेवल ते तव्हां एजुकेट ॿारनि खे न कंदव त तव्हांजो नसुल जेको आहे न उन जे लाइ तव्हांखे मास्तर खे ट्रेन करिणो पवंदो पहिरीं, त उहो मास्तर उन्हनि खे प्रॉपरली एजुकेट करे। ठीकु आहे जुनेद साहब, आख़िर में थोरो असांखे आलमी बिरादरी जी छा रिस्पॉन्सिबिलिटी बीहे थी? जीअं प्रोग्राम जे आगाज़ में ज़िक्र कयोसीं त ही उहा क़ीमत आहे, ॻरी क़ीमत आहे जेका असां इकोलॉजी जी रिस्पेक्ट न कई, असीं क्लाइमेट चेंज खे संजीदगी सां न वरितोसीं, त उन क़ीमत में ज़ाहिर आहे वॾो शेयर आलमी बिरादरी जो बि बीहे थो, वॾा कॉन्ट्रीब्यूटर्स आहिनि, त उन्हनि जी रिस्पॉन्सिबिलिटी हिन वक़्तु अटेंशन बि असां उन्हनि जी वठण जी कोशिश में आहियूं, त पोइ उन जी हेल्प सां सपोर्ट सां छा करे सघूं था ऐं उन्हनि जी कहिड़ी ज़िम्मेवारी बीहे थी इन सॼी सूरत हाल में? त इहो तव्हां मूंखां पुछियो आहे। जी जी जुनेद साहब। जी जी हा, इहो ॾिसो इन में असांजो जेको फॉरेन मिनिस्टर आहे या फॉरेन ऑफिस आहे उनजो हिकिड़ो कलीदी किरदारु आहे। ऐं ॾिसो इमीडिएट सपोर्ट जेका आहे न सा तव्हांखे नेबरिंग कंट्रीज़ खां मिलंदी। ठीकु आहे, ईरान आहे, टर्की आहे, जीअं मिसाल हाणे तबाही थी वई आहे, एग्रीकल्चर तव्हांजी आहे कोन, तव्हांखे इमीडिएटली भाॼियूं बि खपनि, तव्हांखे बसर पटाटो बि खपे, तव्हांखे खंडु बि खपे, माना इहे सभु शयूं तव्हांजी बर्बादु थी वयूं न सिंध में। इन्हनि सभिनी शयुनि सप्लाई लाइन खपे, सप्लाई चेन खपे हिकिड़ो, माना हाणे इन में छा थो थिए जो प्रॉफिटेरिंग थींदी, इन में माण्हू त इहे सभु शयूं जेके आहिनि से जेके इंटरनेशनल ऑब्ज़र्वर्स आहिनि उहे बि इन्हनि शयुनि खे ऑब्ज़र्व कंदा, उहे ॾिसंदा त भई ही माण्हू त अलाए छा पिया कनि। त इहे शयूं जेके आहिनि से असांखे इन्हनि सभिनी शयुनि खे नज़र में रखंदे ऐं इंटरनेशनल जेके डेवलप्ड कंट्रीज़ आहिनि उन्हनि प्लेज कयो आहे प्राइम मिनिस्टर खे। प्राइम मिनिस्टर बि अॼु पंहिंजो मीटिंग रखी हिकिड़ो 2 ॾींहं पहिरीं। अॼु फॉरेन ऑफिस जेका आहे सा यूनाइटेड नेशंस वारनि सां मीटिंग रखी, उन खां पोइ IMF जी फंडिंग आहे, वर्ल्ड बैंक आहे, माना इहे असांजा जेके बि पार्टनर्स आहिनि, डोनर पार्टनर्स आहिनि, उन्हनि इलाही प्लेज कया आहिनि, पर इन्हनि सभिनी शयुनि खे सिस्टम में अचण में टाइम लॻंदो। उन टाइम खे रिकवर करण लाइ तव्हांखे पहिरीं इमीडिएट हेल्प खपे, जेका तव्हांखे सऊदी अरब खां मिलंदी, UAE खां मिलंदी, टर्की खां मिलंदी। कम अज़ कम तव्हां पंहिंजो कमु त शुरू करे छॾियो, जेके तव्हांजा टेंट्स
पहुचाइणा आहिनि, जेके तव्हांखे दवाऊं ॾिसो हेल्थ तव्हांजी तबाह थी वेंदी, माण्हुनि जूं डेथ शुरू थी वेंदियूं ॿारनि जी। ठीक जुनेद साहब असीं बिल्कुलु एंड तरफ़ बि वञूं पिया। नज़ साहब फाइनल कमेंट अवां ऐड कंदो पंहिंजो। ॾिसो अॼु जेकॾहिं पाकिस्तान जो माण्हू या सिंध जो माण्हू जेको बोर्ड खां मुतासिर पियो थिए त उहे को क्लाइमेट चेंज में उन्हनि वीचारनि जो को बि कंट्रीब्यूशन कोन्हे। उहे डायरेक्ट मुतासिर आहिनि, फैक्ट्रीज़ आहिनि, उन्हनि डेवलपड जेके तरक़ी याफ़्ता मुल्क आहिनि उन्हनि जेके ग्लोबल वार्मिंग में कंट्रीब्यूट कयो आहे उनजे करे असां भोॻियूं पिया। तंहिंजे करे आलमी बिरादरी जो वॾो रोल ठहे थो त हू न सिर्फ़ु हिकिड़ो इमीडिएट हिन ॾुखे वक़्त में मदद कनि, पर गॾोगॾु असांखे क्लाइमेट चेंज जे हवाले सां जेको साइंटिफिक ऐं ॿिया जेके वसीला घुरिबल आहिनि, छाकाणि त असां पेरिस एग्रीमेंट जो हिसो आहियूं, असां केतिरनि आलमी मुआहिदनि जो पाकिस्तान सिग्नेटरी आहे, त उनजे तहत असां डेवलप्ड कंट्रीज़ खे जेको करिणो आहे, जेके कास्ट पे करणी आहे कंपनसेशन जी, उहा करणी आहे। ऐं ॿियो इहो त असां वटि छाकाणि त जेके ज़रई शुबो आहे उहो हाईली हिकिड़ो हसास शुबो आहे, ठीकु आहे। जेकॾहिं ड्राउट अचे थो त बि असांजी ज़रात मुतासिर थिए थी, जेकॾहिं ॿोॾि अचे थी त उनजे लाइ असांखे क्रॉप जेको फ़सुलु आहे उनजी इंश्योरेंस, असांजो लाइफ स्टॉक जेको आहे चौपायो माल, उनजी इंश्योरेंस करण जे लाइ हवाले सां कमु करिणो पवंदो, त जीअं उन्हनि खे कुझु सेफ्टी ऐं सिक्योरिटी जा मेयर्स हुजनि। छाकाणि त हींअर जेको ग़रीब माण्हू आहे उहो अॻे ई पुअर ऑफ दी पुअरेस्ट आहे, उनखे अहिड़े क़िस्म जा जेके शार्क्स अचनि था, आफ़तूं अचनि थियूं, उनखे बर्दाश्त करण जी सलाहियत कोन्हे का। त उनजे हवाले सां इहो ई आहे त सॼी दुनिया में हाणे इन ते कमु पियो थिए त तव्हां पंहिंजा फ़सुल बि उन्हनि जी इंश्योरेंस थियणु खपे, लाइफ स्टॉक जी थियणु खपे, इवन जेको किफ़ालत करे थो घर जो कमाईंदड़ माण्हू आहे उनजी बि इंश्योरेंस थियणु खपे, त कुझु सेफ्टी नेट्स जेके आहिनि माण्हू वटि हुजनि त अहिड़े क़िस्म जे आफ़तुनि खे असां मुंहुं ॾेई सघूं। नज़ साहब तमामु वरी महिरबानी, अवां वक़्तु कढियो गुफ़्तगू में शामिल थिया। जुनेद मेमन साहब अवां जी बि वरी महिरबानी, अवां वक़्तु कढियो जेके प्रोग्राम में। नाज़रीन इंतिहाई अहम गुफ़्तगू थी आहे, मुख़्तलिफ़ जेके पासा हा अॼोके शो जे हवाले सां असीं उनखे कवर करण जी कोशिशि कई आहे। ज़रूरु अवां खोड़ कुझु सिखियो हूंदो, उन मां सम्झियो हूंदो। वरी सुभाणे अवां सां मुलाक़ात कंदासीं ऐं हीउ जेको असांजो सिलसिलो आहे बरसाती ऐं जेका ॿोॾि आई आहे, तबाहकारियूं जेके आहिनि, उनखां पोइ जेका सूरत हाल ॾींहों ॾींहुं डेवलप थिए पई, उन ते असांखे मुसलसल अपडेट करण जो सिलसिलो जारी रखंदासीं। अॼु डॉक्टर हसन अब्बास साहब खे बि प्रोग्राम में शामिल थियणो हो, पर आउट ऑफ कवरेज हो मुसलसल उनजो नंबर, जंहिंजे करे हू अॼोके प्रोग्राम में शामिल न थी सघिया आहिनि। कंहिं ईंदड़ प्रोग्राम में ज़रूरु उन्हनि जे मौक़िफ़ खे बि शामिल कंदासीं। अॼोके प्रोग्राम में जेका गुफ़्तगू थी आहे उन बाबति असांजे पंहिंजे फीडबैक खां असांखे ज़रूरु आगाह कजो। वरी मां सां सुभाणे मुलाक़ात कंदासीं, तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।